राम राम भाई, मैं थारा भाई चिराग तंवर सोनीपतिया। तो भाई, दो चार लाइन लेकर आऊँ छोटी छोटी, उम्मीद है पसंद आऊंगी। पोइट्री शुरुआत करूंगा भाई। कि पहली मुलाकात आज भी याद है मेरे, कि पहली मुलाकात आज भी याद है मेरे, जब रोहतक बस स्टैंड पे मिले थे। कि जब रोहतक बस स्टैंड पे मिले थे, कि मन्नै देख के तेरा मुस्कुराना, मेरे हाथां के मांह हाथ घाल के तेरा चालना, सब याद आवे है। कि सब याद आवे है। मेरा रूसना तेरा मनाना, मेरा रूसना तेरा मनाना, गलती मैं करूँ चाहे फिर भी तन्नै मनाना, गलती चाहे मैं करूँ फिर भी तन्नै मनाना, सब याद आवे है। अर कित रहन लागी यार तू, आज तेरी याद घणी आवे है। ना भूले जाती वा लास्ट मुलाकात भी, जब तू अपने हाथां में मेहंदी लगा के आई थी। उस मेहंदी में नाम मेरा था। अरे मेरा सब कुछ याद आवे है, अरे मेरा सब कुछ याद आवे है। कित चली गई यार तू, तेरी याद घणी आवे है। एक बै आ जा यार, एक बै आ जा यार, तन्नै तेरा सोनीपतिया बुलावे है। एक बै आ जा यार, तन्नै तेरा सोनीपतिया बुलावे है। बैठ के यारां में तेरे मेरे प्यार के किस्से सुनावे है। और उल्टी आ जा यार, तेरी याद घणी आवे है। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद भाई। अच्छा, एक शायरी है भाई छोटी सी। मेरे हंसते का फोटो देख के, कि मेरे हंसते का फोटो देख के मन्नै लोग रोता छोड़ गए। कि मेरे हंसते का फोटो देख के मन्नै लोग रोता छोड़ गए। और जिन यारां पर घणा भरोसा था ना, मेरे भाई भी एकला छोड़ गए। तो भाई, एक शायरी पहला भी मैं बोल चुका हूँ, फिर दोबारा रिपीट करना चाहूँगा, पीके भाई सुनिए। कि मैं धोखा उस शख्स को दे रहा हूँ, कि मैं धोखा उस शख्स को दे रहा हूँ जो मेरी हकीकत जानता है। कि मैं धोखा उस शख्स को दे रहा हूँ जो मेरी हकीकत जानता है। पीके भाई, मैं सता भी उस शख्स को रहा हूँ, मैं सता भी उस शख्स को रहा हूँ जो मुझे अपना खुदा मानता है। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा भाई, लास्ट है, दो चार लाइनां की एक छोटी सी पोइट्री है। लास्ट, फिर समाप्त, आपकी जगह ले आऊंगे, आपके पास आके बैठेंगे। सुनियो, पसंद आओगी अभी। छोरी कह रही है भाई, एक ख्याल है, जो कि एक ख्याल बोलते सपने ना भाई, ख्याल अपना उर्दू भाषा में आ गया है। तो एक सपने में कुछ बातचीत हो रही है एक लड़की ते, जो लड़की सपने में कह रही है छोरी ने कि छोड़ दी मन्नै या दुनिया, कि छोड़ दी मन्नै या दुनिया, तू आज भी मन्नै क्यूं टोवे है? कि मन्नै छोड़ दी या दुनिया, तू मन्नै आज भी क्यूं टोवे है? और मेरी यादां में क्यूं रोवे है? कि मेरी यादां में क्यूं रोवे है? कि बहुत सुथरी जिंदगी दे रखी है राम ने, मेरी यादां में क्यूं खोवे है? कि मेरी यादां में क्यूं खोवे है? मैं तो चली गई इस दुनिया ते, मेरे पीछे क्यूं रोवे है? कि तेरा मेरा साथ इतना ही था, इस बात ने तू भी मंजूर कर ले। कि तेरा मेरा साथ इतना ही था, इस बात ने तू भी मंजूर कर ले। और भूल के मन्नै तू अपना घर बसा ले। कि भूल के मन्नै कोई सुथरी सी छोरी देख के अपना घर बसा ले। और मैं तो ना निभा पाई सोनीपत तेरा साथ, तू अपना साथ किसी और गेला निभा ले। कि मैं तो ना कर पाई तेरे सपने ना पूरे, मन्नै माफ कर दिए। तेरे गले लाग कर रोना चाहूँ सूं, कि तेरे गले लाग कर रोना चाहूँ सूं, वो भी कर नहीं सकती। सोनीपतिया, माफ कर दे मन्नै, मैं तेरा साथ निभा नहीं सकती। लास्ट मुलाकात के एक लास्ट बात कही है भाई, कि एक लास्ट बात है मेरी, आज सोनीपतिया तू वा मान ले। कि एक लास्ट बात है मेरी सोनीपतिया तू वा मान ले, मन्नै भूल के किसी और गेला घर बसा ले, मन्नै भूल के किसी और गेला घर बसा ले। बहुत बहुत धन्यवाद भाई, राम राम। बहुत बहुत धन्यवाद भाई, लास्ट शायरी के साथ एंड कर रहा हूँ। एक शेर भाई, आप सबकी नज़र कर रहा हूँ, उम्मीद है समझने की कोशिश करोगे। सबने बेरा मरण मराण पर मैं घणे दिन ते लखूँ हूँ, तो उसके ऊपर है कि टाइम लागे तो आइए जरूर, कि टाइम लागे तो आइए जरूर, इन होठां पे मुस्कुराहट ल्याइए जरूर, कि इन होठां पे मुस्कुराहट ल्याइए जरूर। मन्नै कदे तू जीते जी रोण ना दी, मेरे जाण के बाद भी रोइए मत ना तू, कि मेरे जाण के बाद भी रोइए मत ना तू। और मेरी जान टाइम लागा ना, मेरी कब्र पै आइए जरूर। बहुत बहुत धन्यवाद भाई।